जय जोहार लइका अउ सियान, मैं आपके घुमैया मितान। तो आज आ गे हों मैं यहाँ सुबह सुबह ले घूमे बर। तो देख सकत हो, एदे हमर गांव के लइका मन घलो एदे घूमे बर आए हे। त का नाम है जी तोर? सूरज कुमार। अच्छा, सूरज नाम है एकर। देख, देख, ए वाला सूरज तो अभी तक उगे नहीं है, ए वाला सूरज हमर उगे है। त के बजे को उठे जी? 4:30। हाँ, हाँ, देख, ये देखे, ये सूरज है 4:30 बजे को उठ गए। अब ये देख झन हावे, यहू के बजे, ते के बजे को उठे छोटू? 3 बजे। हाँ, हाँ, ये तो अभी तक उठे नहीं है का तो ना? अच्छा, अभी एकर दर्शन कराथन आप मन ला, ये तो अभी भी फंसे हुए हैं, अपन स्वेटर में फंस गए 3 बजे उठ के। त सूरज, के दिन हो गए ते आत हस ते इहाँ? दौड़े बर आथस? 14-15 दिन। 14-15 दिन हो गए। देखो, काफी मोटापा भी कम कर चुके हैं दे सूरज है 14-15 दिन में ना। तो हाँ, ये देख, अब से साकेत के दर्शन कराथन हमन, ये देख। हाँ। चल, अब का नाम है जी? साकेत नाम बताइस ना? हाँ, ते कब के आत हस यार? ओला तो नहीं जाना, पर दिन लगभग। हाँ, हाँ, 2 दिन हो गए? नहीं। के दिन हो गए? 18 दिन। 18 दिन, मतलब साथ में आत हे सूरज अउ ए साकेत है। ते संगवारी हो, तुमन जाथव कि नहीं जाव, ते नहीं बताहू, अउ नहीं जात हो ते जहू भाई, ना? त लइका मन के साथ साथ देख सकत हो संगवारी हो, एदे हमर एक मित्र, एक नहीं दू झन मित्र मन घलो आए हे दौड़े बर कहिके। त कोन जनी दौड़थे त नहीं दौड़े ते, ये देख सकत हो आप मन एकर यूनिफॉर्म ला। हाँ, का अभी धुरंधर नजर आत हे एमन। त चलो, हमन एदे साकेत अउ बात कराथन यार। अरे, हमर मित्र से ही बात कराथन। त संगवारी, ते के दिन हो गया यार आत हस? मोला त अभी 2 ही दिन होत हे। अच्छा, 2 दिन होत हे कथे। त एला त आप जानते छो, हमर फेमस मित्र हरे, जो काफी चर्चित हे ना। तो संगवारी हो, आपो मन जाया करो भाई घूमे उमे ला सुत उठ के। जैसे देख सूरज, ये दे, यहाँ आप मन झूल वूल सकते, देखो चार लाइन है, वहाँ आके आप मन आराम से झूला भी झूल सकते संगवारी हो ना। गरम होना है। हाँ, तो ये देखो, सूर्य अभी उठे नहीं है, लेकिन हमर सूरज उठ गए है। देखो, काफी ताजगी नजर आत हे एकर चेहरा मा। तो संगवारी हो, देख सकत हो सब, ये दे दौड़े बर आए हे, यहाँ बढ़िया झूले वूले के बनाए हे। तो सब यहाँ आके बढ़िया एक्सरसाइज घलो करथे। तो तहु मन बताहू जाथो कि नहीं जाव ते, ये देखना, ये तो बढ़िया झूले वूले करता, एकर सब आके एकर झूलथे। ये देखो।